राग रागनी संगम देखने वाले सभी दर्शकों, सभी गुणीजनों को मेरी प्यार भरी राम राम, सत श्री अकाल। आशान्वित हूँ कि आप सब अपने अपने घरों में स्वस्थ एवं सुरक्षित होंगे। श्री गुरु गोबिंद सिंह जी के प्रकाश पर्व की आपको हार्दिक शुभकामनाएं और इसके साथ साथ केंद्र सरकार द्वारा एक और अभूतपूर्व फैसला लिया गया है। श्री गुरु गोबिंद सिंह जी के छोटे दो साहबजादे बाबा जोरावर सिंह जी और बाबा फतेह सिंह जी को 26 दिसंबर 1705 को जिंदा दीवार में चिनवा दिया गया था। तो अब से बाल दिवस प्रत्येक 26 दिसंबर को मनाया जाएगा। इस अभूतपूर्व फैसला लेने के लिए वर्तमान केंद्र सरकार को बार बार साधुवाद। और आज काफ़ी समय के बाद हारमोनियम लेकर आपके समक्ष प्रस्तुत हुए हैं। तो एक रागनी किस्सा पद्मावत, सूर्य कवि स्वर्गीय दादा श्री लख्मीचंद जी द्वारा रचित आपके समक्ष प्रस्तुत करेंगे। क्या लिखा है कवि ने, क्या बताया? कहे बोल दर्द के ओ जख्म करद के, हुक्म मर्द के आवण का कोन्या। ओ परदेसी कहे बोल दर्द के, जख्म करद के, हुक्म मर्द के आवण का कोन्या। ओ परदेसी, ओ जच रह्या सती बीर का ध्यान, देखती वा नहीं मर्द की शान, देखती वा नहीं मर्द की शान। यहाँ तेरी जान बिराणी मुफ्त म जाणी, सबनै यो पाणी ठ्यावण का कोन्या। ओ परदेसी कहे बोल दर्द के, जख्म करद के, हुक्म मर्द के आवण का कोन्या। ओ परदेसी, ओ तेरे तै मैं बोल कसूते सुणूं, रुक्का देख नै सिर नै धुणूं, ओ रुक्का देख नै सिर नै धुणूं, बणूं झाड़ गळे का, तला पै खड़े का, खोज जळे का, पावण का कोन्या। ओ परदेसी कहे बोल दर्द के, जख्म करद के, हुक्म मर्द के आवण का कोन्या। ओ परदेसी, ओ तेरी तै या निगाह कसूती फिरै, क्यों तू नीत बदी में धरै, ओ क्यों तू नीत बदी में धरै, क्यों करै सै अंधाई लाम्बी राही, काम लड़ाई ठावण का कोन्या। ओ परदेसी। कहे, बोले दर्द के जख्म करद के, हुक्म मर्द के आवण का कोन्या। ओ परदेसी। अरे लक्ष्मी चंद ज्ञान की बात गुरु जी पै सीखे जा दिन रात, गुरु जी पै सीखे जा दिन रात। रट मात भवानी रह ना अज्ञानी, काम आसानी गावण का कोन्या। ओ परदेसी कहे, बोले दर्द के जख्म करद के, हुक्म मर्द के आवण का कोन्या।